उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। छत्तीसगढ़ म विधानसभा के होवत हे चुनाई के तिहार। ये तिहार म जम्मो पार्टी मन ह अपन अपन स्तर म लगे हावे चुनाव प्रचार अउ नामांकन के फॉर्म भरई म। इही तारतम्य म भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन ह मनेन्द्रगढ़, चिरमिरी अउ भरतपुर जिला के अलग-अलग विधानसभा सीट के जमा करिन अपन अपन नामांकन। मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर जिला के अलग-अलग विधानसभा क्षेत्र के भाजपा प्रत्याशी मन आज रैली के शक्ल में जिला निर्वाचन दफ्तर पहुंचिन अउ उहां अपन नामांकन जमा करिन। ए बेरा म जम्मो प्रत्याशी मन के समर्थन में भाजपा कार्यकर्ता मन नारेबाजी घलो करिन। बाद में कार्यकर्ता मन ला संबोधित करत प्रत्याशी मन किहिन कि ए दारी परिवर्तन के लहर चलत हे, इही पाय के भाजपा के जीत के संभावना बहुत ज्यादा हे। ये प्रत्याशी मन के कहना रहिसे कि पाछू 5 बछर में कांग्रेस सरकार के कार्यकाल में खनिज घोटाला, शराब घोटाला और सट्टा के कारण हुए घोटाला के सेती जनता के मन में विश्वासघात होए हे। संगे संग शराबबंदी के जोन वादा करे गे रहिसे, ओला भी पूरा नहीं करे गिस। एखर से जनता बहुत परेशान हे और ए दारी के चुनाव में एक अलग ही परिणाम देखे बर मिल सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जगदलपुर म कांग्रेस के राष्ट्रीय प्रवक्ता संजय निरूपा ह किहिन कि ये दारी कांग्रेस ला 70 ले ज्यादा सीट मिले के संभावना हवे। कांग्रेस के राष्ट्रीय प्रवक्ता संजय निरुपम ह आज जगदलपुर में पत्रकार मन ले गोठ बात करत किहिन कि एक घांव फेर छत्तीसगढ़ में कांग्रेस सरकार बनाए के बहुत जबरदस्त संभावना हे। उनकर कहना रहिसे कि ये दारी 70 से 75 सीट जीते के पूरा उम्मीद हे। संजय निरुपम ह किहिन कि केंद्र के एनडीए सरकार ह नगरनार के संयंत्र ला चुनाव के बाद बेचे के तैयारी करत हे, लेकिन कांग्रेस सरकार ह अइसन कभी नहीं होन देही। उनकर कहना रहिसे कि किसान मन ला 20 क्विंटल धान प्रति एकड़ खरीदे के गारंटी जोन कांग्रेस के द्वारा दे गे हे, ओला भी जरूर पूरा करे जाही। तो नगरनार प्लांट को विधानसभा चुनाव के बाद बेच दिया जाएगा, यह केंद्र सरकार का फैसला है। यह बस्तर की जनता को हम बता देना चाहते हैं साफ साफ शब्दों में। साथ में भी बताना चाहते हैं कि स्टेट गवर्नमेंट ने सेंट्रल गवर्नमेंट को अपना प्रपोजल दे रखा है कि अगर आपको बेचना ही है तो पहली प्राथमिकता स्टेट गवर्नमेंट को दीजिए, राज्य सरकार को दीजिए, हम लेने को तैयार हैं। लेकिन ये अपने किसी फेवरेट उद्योगपति को देंगे, और इसमें कौन सबसे फेवरेट उद्योगपति है, आपको हमको सबको मालूम है। मुझे लगता है उसके हाथ में जाएगा। उसको जाने देने से रोकने के लिए बस्तर की जनता को तैयार रहना पड़ेगा, क्योंकि बस्तर के लोगों की जमीन लेकर के यह सरकारी संयंत्र स्थापित किया गया। आज वो बस्तर के लोग कहीं ना कहीं अपने साथ धोखा हुआ, अपनी जमीन छीन ली गई झूठ बोल करके, ऐसा उनको महसूस हो रहा है और राज्य सरकार उनके साथ खड़ी रहेगी, ऐसा हम आपके सामने वचन देते हैं। उनकर कहना रहिसे कि भूपेश सरकार ह किसान, गरीब, आदिवासी, महिला, बेरोजगार, युवा, हर वर्ग के कल्याण बर जोन योजना चलाए हे, ओखरे नतीजा हे कि एक घांव फेर इहां सरकार बने के संभावना तेजी से नजर आवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। विधानसभा चुनाव के नामांकन के दौर म दुर्ग जिला के जम्मो विधानसभा सीट ले भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन ह रैली निकाल के करिन अपन अपन नामांकन अउ जनता ले मांगिन अपन बर समर्थन। दुर्ग भिलाई क्षेत्र के अलग-अलग विधानसभा क्षेत्र म भाजपा प्रत्याशी मन कल एके संघरा रैली निकाल के अपन नामांकन जमा करिन। ए बेरा म प्रत्याशी मन के कहना रहिसे कि ए दरी प्रदेश में परिवर्तन के लहर चलत हे। खासतौर से शहरी अउ मैदानी इलाका में जनता शराबबंदी के वादा खिलाफी से बहुत नाराज हे। इही पाय के भाजपा के समर्थन में लोगन मन मतदान करे के विचार करत हें। ए मौका म भाजपा के नेता प्रीतपाल बेलचंदन, ललित चंद्राकर, अहिवारा नगर पालिका के अध्यक्ष अउ रिकेश सेन के कहना रिहिस हे कि भाजपा के समर्थन में ओमन के अब तक के प्रचार में लोगन मन के पूरा सहयोग के आश्वासन मिले हे। इही पाय के ओमन मन अपन जीत के प्रति बहुत आशावान हवंय। वर्तमान में जो वहाँ के विधायक हैं, गृह मंत्री, पीडब्ल्यूडी मंत्री हैं, उसके 5 साल के जो नाकामी है, और जनता के प्रति जो जवाबदेही थे, उस जवाबदेही को पूरा नहीं किया उसने। और 5 सालों में जो उसने घोषणा पत्र किए थे कांग्रेस को, उस घोषणा पत्र पे भी कोई काम नहीं हुआ है। किसानों का पूरा कर्जा माफ करेंगे बोले थे, पूरा कर्जा माफ नहीं हुआ। भ्रष्टाचार की जननी हो चुका है क्षेत्र, परिवारवाद हावी है वहाँ पे। और सबसे बड़ी समस्या है कानून व्यवस्था को लेके। आप कानून व्यवस्था को लेके देखेंगे, आए दिन मर्डर, लूट खसोट, चोरी डकैती, आए दिन ऐसी कोई घटना वहाँ पे आपको देखने को मिलेगा। और वहाँ की हमारी जो बहनें माता हैं, वो बहुत त्रस्त आ चुके हैं। और नशाखोरी, वो नशा का जो कारोबार है, इस कदर बढ़ चुका है, इसके लोग नशे के कारोबार में संलिप्त है, जिसके कारण खुलेआम उस क्षेत्र में नशा का कारोबार हो रहा है और उसमें कोई कार्रवाई नहीं हो रहा है। और वहाँ पे सुरक्षाकर्मी खुद सुरक्षा में नहीं है, तो जनता की क्या सुरक्षा करेंगे गृह मंत्री होने के बाद? और ऐसे विधायक को उस क्षेत्र की जनता सबक सिखाने के लिए बैठे हैं। भारतीय जनता पार्टी के पक्ष में माहौल है। कांग्रेस के 5 वर्षों की नाकामी के खिलाफ लोगों में गुस्सा है, बदलाव है। भिलाई में सर्वाधिक जो नशा और अपराध का गढ़ बना है, कोई भी सारे ओपन प्लेसेस और ओपन बार बने हैं, इसके खिलाफ पूरी भिलाई की जनता खड़ी हुई है। भिलाई की पहचान जहां आईआईटी के कारण होती थी, आज महादेव आईडी सट्टा के कारण हो रही है। पहली बार भिलाई के किसी विधायक पर भ्रष्टाचार के आरोप पत्र किसी न्यायालय में प्रस्तुत हुए हैं। भाजपा प्रत्याशी मन के कहना रहिसे कि ओमन ला शहर के संगे संग ग्रामीण इलाका में भी जनता के अच्छा समर्थन मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ में होवइया चुनाव के मद्देनजर सब्बो प्रत्याशी मन ह अलग-अलग तरीका अउ तौर तरीका ल अपनावत हावे अउ मांगत हावे वोट। इही तारतम्य म बिलासपुर शहर के वर्तमान विधायक अउ कांग्रेस प्रत्याशी शैलेश पांडे ह तहसील कार्यालय म जाके वकील मन ले करिन अपन बर वोट के अपील। विधानसभा चुनाव के प्रचार प्रसार छत्तीसगढ़ के हर जिला म तेज हो गए हे। एके तहत भाजपा, कांग्रेस समेत अलग-अलग दल के प्रत्याशी मन अपन मतदाता के अलग-अलग वर्ग के पास जाकर के उनकर से वोट के समर्थन मांगत हें। इही कड़ी म बिलासपुर से उम्मीदवार कांग्रेस पार्टी के प्रत्याशी तहसील कार्यालय में जाके उहां भी वकील मन से चर्चा करिन अउ उनकर से अपन वोट के समर्थन मांगिन। 15 साल भारतीय जनता पार्टी ने जो काम किया, वो सिर्फ अन्याय और अन्याय किया। न्यायधानी के साथ जो अन्याय हुआ, वो बिलासपुर की जनता कभी नहीं भूलेगी। बिलासपुर जैसे शहर को, जिसका भौगोलिक, बिना जाने भौगोलिक, ये इतने बड़े मिनिस्टर थे 15 साल के, उन्होंने ऐसा काम किया कि खोदापुर बना दिया। एक बिलासपुर न्यायधानी, संस्कारधानी से नाम जाना जाता था, तो उसको खोदापुर बना दिया आपने। क्यों? क्योंकि आप भ्रष्टाचार करना चाहते थे। आपके कार्यकाल में जो सरकार थी आपकी, भ्रष्ट थी आपकी सरकार, और आपने 193 करोड़ की सीवरेज परियोजना को 423 करोड़ का बना दिया। ये आपने क्यों किया? दर्जनों लोग मौत के घाट उतर गए, न जाने कितने लोगों के हाथ पैर टूट गए, न जाने कितने लोगों को 15 साल तक केवल आंखों में धूल ही धूल दिखाई देती थी, इतना धूल खोदापुर जैसा आपने बनाया। तो हमारे बिलासपुर को बदनाम अगर किसी ने किया है तो सेठ जी ने किया है। यहाँ पर वो 15 साल उन्होंने यहाँ कोई काम नहीं किया। शैलेश पांडे के कहना रहिस हे कि पाछू 5 बछर के कांग्रेस के कार्यकाल में जनता ह जउन किसम से फायदा महसूस करे हे और आम मध्यम वर्ग, आदिवासी, महिला, बेरोजगार, किसान समेत हर वर्ग ला नगद राशि के जउन फायदा मिले हे, ओकर से कांग्रेस के सरकार एक घांव फेर बने के पूरा संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बड़े राष्ट्रीय पार्टी मन तो जमा करते हावे, एकर संग म बहुत सन क्षेत्रीय पार्टी अउ छोटे पार्टी मन ह घलो करत हावे अपन अपन नामांकन। इही तारतम्य म बिलासपुर जिला के बिल्हा विधानसभा सीट के समाजवादी पार्टी के प्रत्याशी धनीराम यादव ह जमा करिन हेवे अपन नामांकन। छत्तीसगढ़ के विधानसभा चुनाव म ए दरी भाजपा अउ कांग्रेस के बड़े दल के प्रत्याशी मन के संगे संग कुछ क्षेत्रीय अउ छोटे दल के उम्मीदवार मन के भी चुनाव लड़े से रोचक स्थिति बन गे हे। अइसने समाजवादी पार्टी के उम्मीदवार धनीराम यादव ह बिलासपुर जिला के लोरमी बिल्हा क्षेत्र में प्रचार करे के बाद काली विधानसभा सीट बिल्हा से अपन नामांकन जमा करिन। ए बेरा म उनकर कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ में वोट के आधार पे राजनीति करने वाला भाजपा अउ कांग्रेस ला ए दरी समाजवादी पार्टी, बहुजन समाज पार्टी, आम आदमी पार्टी अउ दूसर क्षेत्रीय दल मन से कड़ा चुनौती मिले के संभावना हे। घर घर, दरवाजे दरवाजे, गली खोर, सभी जगह मुद्दा बिल्हा विधानसभा क्षेत्र में। और हम इसी मुद्दा को लेके समाजवादी पार्टी की तरफ से बिल्हा विधानसभा में चुनाव लड़ने जा रहे हैं। और मुद्दा तो वहाँ पे, हम जहाँ जा रहे हैं वहाँ पे ही मुद्दा है। किसानों का मुद्दा है, भ्रष्टाचार है, जगह जगह दारू बिक रहा है, सड़क नहीं है और तमाम मुद्दे हैं। दूसरी चीज़ ये है कि दोनों जो राष्ट्रीय पार्टी है, एक बार तैं आ जा, एक बार मैं आहां, इकर मन के एक वो बन गए है कि सिर्फ और सिर्फ मनियारी के पार नेता है, वो पार झंडा उठैया, तालपत्री उठैया है। तो मुद्दा के कमी नहीं है। बिल्हा विधानसभा में जनता के बीच में हम जात हन। समाजवादी पार्टी अभी तक 24-25 विधानसभा में उतार चुके प्रत्याशी अपना, और चल रहा है। अब जितना है अभी प्रोसेस में है। उनकर कहना रहिस कि समाजवादी पार्टी ह 25 से या 24 सीट में चुनाव लड़े के प्रयास करही। इहां से जतका भी उनला ओबीसी या समर्थक वर्ग के वोट मिले के संभावना हे, ओला अपन पक्ष में लेके पूरा प्रयास करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जैसे जैसे चुनाव के तिहार आवत हे नजदीक, उही तारतम्य म निर्वाचन आयोग ह घलो करत हवे कखो न खन उधिम। इही तारतम्य म दंतेवाड़ा जिला प्रशासन डहार ले मतदाता मन ल जागरूक करे बर करे गिस कार्निवाल के आयोजन। देखव हमर खास रिपोर्ट। दंतेवाड़ा जिला में मतदाता मन ला जागरूक करे बर आज जिला प्रशासन डहार ले मेगा कार्निवाल उत्सव के आयोजन करे गिस। आमतौर पे ऐसा त्योहार विदेशों में ज्यादा मनाए जाथे, लेकिन ए दरी जिला प्रशासन ह चुनाव में ज्यादा से ज्यादा लोगन मन ला वोट डाले बर प्रेरित करे के उद्देश्य से ऐसे आयोजन करत हे। ए संबंध म कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी विनीत नंदनवार ह बताइन कि पहिली घांव जो मन वोट डालने वाला हे, ओमन ला प्रेरित करे बर ऐसे आयोजन करे गे हे। एमा रंगोली, मेहंदी, रस्सी खींच जैसे कई किस्म के कार्यक्रम हवय। एकरे माध्यम से मतदाता मन ला मताधिकार के प्रयोग अनिवार्य रूप से करे के अपील करे जात हे। जिला दंतेवाड़ा में विधानसभा क्रमांक 88 में 7 नवंबर को मतदान होना निश्चित है और इसके लिए जिले में सभी मतदाताओं को जागरूक करने के लिए आज एक मेगा कार्निवाल का आयोजन यहाँ दंतेवाड़ा जिले में किया गया था। इसका उद्देश्य था कि सभी मतदाताओं को अपने वोट के अधिकारों का प्रयोग करने के लिए उनको जागरूक करना, उनको प्रेरित करना। इस कार्यक्रम में जो मेगा कार्निवाल था, इसमें कई इसके घटक थे, जिसमें लोक नृत्य भी थे और लोक वाद्य भी थे, आपके चित्रकला प्रतियोगिता, रंगोली प्रतियोगिता और कई सारे ऐसे अलग-अलग जो है उसके पार्ट थे और ये पूरा कार्यक्रम लगभग पूरे दंतेवाड़ा जिला में आज आयोजित किया गया। उनकर कहना रहिस हे कि लोकतंत्र के चुनाव जैसन परब में जब तक के मतदाता मन पूरा पूरा भाग नहीं लेवे, तब तक के परब के सफलता निश्चित नहीं माने जा सके। यही पाए के ज्यादा से ज्यादा मतदाता मन ला ये चुनाव के लोकतंत्र से जोड़े के कोशिश करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। विधानसभा चुनाव के सेती दुर्ग जिला के सीमावर्ती इलाका मन म बाहिर ले अवइया गाड़ी मन के देर रात चेकिंग अउ जांच पड़ताल करे जात हे। यह जांच पड़ताल दुर्ग में ही नहीं, जम्मो छत्तीसगढ़ के जम्मो जिला के सीमावर्ती इलाका मन म करे जावत हे। प्रदेश में विधानसभा चुनाव ला देखत अलग-अलग जिला में निर्वाचन कार्यालय के निर्देश के अनुसार पुलिस प्रशासन डहार ले लगातार गाड़ी मन के जांच करे जात हे। यही कड़ी म दुर्ग पुलिस डहार ले काली देर रात अलग-अलग सीमावर्ती इलाका में दोपहिया अउ चार पहिया वाहन के जांच करे गिस। ए बेरा म एक गाड़ी में एक व्यक्ति के पास सोना के कुछ गहना रिहिस हे, लेकिन गहना के बिल दिखाए के बाद वो व्यक्ति ला समझाइश देकर के छोड़ दे गिस। ए संबंध म नगर पुलिस अधीक्षक मणिशंकर चंद्र ह बताइन कि निर्वाचन आयोग के निर्देश हे कि कोनो भी किस्म से नगद पैसा या उपहार या कोनो किस्म के तोहफा के लेन देन या परिवहन ला रोके बर लगातार गाड़ी मन के जांच करे जाए। यही पाए के जांच करे जात हे। चुनाव आचार संहिता को देखते हुए वरिष्ठ पुलिस अधीक्षक महोदय द्वारा हमको लगातार दिशा निर्देश दिया गया है कि जगह जगह पर चेकिंग करना है और सुरक्षा व्यवस्था लगा के रखना है। इसी तारतम्य में कल रात में बाफना टोल के पास हमने चेकिंग पॉइंट लगाया था और उसी के तहत गाड़ियों की चेकिंग की जा रही थी। उसमें लगातार कोई भी आ जा रहा था, उनको ये बताया जा रहा था कि कोई भी अगर आप सामान लेके जाते हैं, उसके बिल और कागजात आपके पास होना चाहिए। बिना बिल और कागजात के आप लोग परिवहन नहीं करेंगे। उनकर कहना रहिस हे कि चुनाव के होवत तक के ये जांच लगातार जारी रही अउ एला अउ गति बढ़ाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जगदलपुर के एक ठन निजी होटल म इटली के इंजीनियर के मिलिस शव। नगरनार स्टील प्लांट म काम करे बर वो आए रहिस हे। जगदलपुर के धरमपुरा स्थित एक निजी होटल म एक विदेशी नागरिक के शव मिले से सनसनी फैल गे हे। होटल के मैनेजर मन डहार ले बताए गे हे कि मृतक के पहचान इटली निवासी मोरे फ्रांसिस्को के रूप में करे गे हे, जउन की पेशा से एक इंजीनियर रिहिस हे अउ नगरनार के एनएमडीसी स्टील प्लांट में काम करे बर इहां आए रिहिस हे, लेकिन ओखर हार्ट अटैक के कारण मौत के आशंका जताए जात हे। पाछू 17 अक्टूबर ले होटल में रुके रिहिस हे, लेकिन 2-3 दिन से जब कोई हलचल नहीं होइस, तो होटल के कर्मचारी मन कमरा के दरवाजा खोल के देखिन, तो वहां इंजीनियर के शव बरामद करे गिस हे। ये मामला में नगर पुलिस अधीक्षक विकास कुमार ह बताइन कि मृतक के शव के पहचान करके ओखर परिवार वाला मन ला सूचना दे दे गे हे। एक इटली के व्यक्ति हैं, मॉरी फ्रांसिस्को उनका नाम है। करीब 71 वर्ष, जो डॉक्यूमेंट के अनुसार उनकी उम्र हो रही है। वो यहाँ एनएमडीसी प्लांट में काम कर रहे थे और स्टे कर रहे थे विनाश इंटरनेशनल होटल में। कल रात से इन्होंने जब दरवाज़ा नहीं खोला, तो आज रात में उनके फ्रेंड्स के प्रेजेंस में होटल के स्टाफ ने दरवाज़ा खोला और जब दरवाज़ा खोल के अंदर गए, तो मृत हालत में पाए गए हैं। अभी जो प्रथम दृष्टया ये नज़र आ रहा है कि मृत्यु शायद इंटरनल जो बॉडी कॉम्प्लिकेशंस या हार्ट अटैक के कारण हुई होगी। फाइनल जो फाइंडिंग्स होंगे, वो पोस्टमार्टम रिपोर्ट आने के बाद बताया जा सकेगा कि मृत्यु का एक्चुअल रीजन क्या था। ये घटना के बाद कोनो अउ भी स्थिति के अगर कोई आशंका हे, तो ओकरो भी जांच जरूर करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुरुग के मोहन नगर इलाका म एक ठन बेकरी के कारोबारी ह होइस ऑनलाइन ठगी के शिकार। ओखर मन तीर ले करीब 80,000 रुपया के ठगी करे गे हवे। देखव हमर खास रिपोर्ट। दुर्ग जिला के मोहन नगर थाना क्षेत्र में एक बेकरी कारोबारी ऑनलाइन ठगी के शिकार हो गिस। पुलिस में दर्ज शिकायत में बेकरी कारोबारी के कहना है कि कोई व्यक्ति ओला फोन में कॉल करके ओकर से कुछ जानकारी प्राप्त करे के कोशिश करिस और थोड़े ही देर में ओकर खाता से 80,000 रुपए के निकासी हो गे, जबकि ऐसे कोई भी लेन देन ओह अपन खाता से अभी पाछू दिन म नइ करे रिहिस हे। नगर पुलिस अधीक्षक मणिशंकर चंद्रा ह बताइन कि कारोबारी के शिकायत के आधार पे पुलिस ह अज्ञात ठग के खिलाफ जांच शुरू कर दे हवय। बेकरी में कार्य करने वाला एक कर्मचारी है धर्मेंद्र करके, उसके साथ टावर लोकेशन एक्टिवेट कराने के नाम पर 80,000 का धोखाधड़ी हुआ था, जिसमें हमने अपराध पंजीबद्ध किया हुआ है, विवेचना की जा रही है, आगे नियमानुसार कार्रवाई की जाएगी। ऑनलाइन ठगी के जितने भी शिकायत आ रही है, उसमें एक बात कॉमन है कि लोग कस्टमर केयर या अन्य नाम से आपको लगातार फ़ोन करते हैं, तो आम पब्लिक को भी ये समझना चाहिए कि कोई भी कंपनी या बैंक खुद से कॉल नहीं करती है। उनको ध्यान रखना चाहिए, इन पर रिस्पॉन्स नहीं देना चाहिए और खुद बैंक में या फिर उस कंपनी में जाकर इंक्वायरी करनी चाहिए। उनकर कहना रिहिस हे कि लोगन मन ला ऑनलाइन लेन देन के समय में ओटीपी और पासवर्ड के मामले में खास तौर से सावधानी रखना चाहिए, तभी अइसन ऑनलाइन ठगी से बचे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके आबो, तब तक हमन ला दो बिदागरी। जय जोहार। संगे संग आप मन ला एक जरूरी सूचना घलो देवत आवन कि अपन अपन मत के सही उपयोग करहू अउ सही आदमी ला चुनहू, ताकि आपके विधायक, आपके प्रतिनिधि सही तरीका ले आप मन बर काम कर सके। तो दो मोला बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue court का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से, जेन जीना सिखा दय, नवा रद्दा दिखा दय। हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।